ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह राज्य म प्रवासी मजदूर मन ला दे जाने वाला 5 किलो के एलपीजी सिलेंडर के दैनिक आवंटन ला दुगुना करे के फैसला करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले भेंट करिन। श्री साय ह बस्तर संघरा छत्तीसगढ़ ले नक्सलवाद के खात्मा बर प्रधानमंत्री के आभार जतइन। संगे संग प्रधानमंत्री ला मानसून के बाद बस्तर आए के दीन नेवता। अउ विश्व स्वास्थ्य दिवस के मौका म आज छत्तीसगढ़ संघरा देश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह राज्य म प्रवासी मजदूर मन ला दे जाने वाला 5 किलो के एलपीजी सिलेंडर के दैनिक आवंटन ला दुगुना करे के फैसला करे हे। पेट्रोलियम अउ प्राकृतिक गैस मंत्रालय के सचिव डॉक्टर नीरज मित्तल ह ए बारे म सबो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के मुख्य सचिव मन ला चिट्ठी लिखिन हे। ओमन किहिन कि 5 किलो के ये एलपीजी सिलेंडर राज्य सरकार अउ उंखर खाद्य अउ नागरिक आपूर्ति विभाग ला अपन राज्य म प्रवासी मजदूर मन ला तेल विपणन कंपनी के मदद ले पूर्ति करे बर देवाए जाही। इही बीच, पश्चिम एशिया म जारी संघर्ष के बीच केंद्र सरकार ह देश म खाद्यान्न के पर्याप्त उपलब्धता के भरोसा देवाए हे। उपभोक्ता मामला के विभाग के अवर सचिव अनुपम मिश्रा ह किहिन कि खाद्य कीमत स्थिर हे अउ दाल संघरा जादा ले जादा सामान के उपलब्धता पर्याप्त हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले भेंट करिन। ए दौरान ओमन ह बस्तर संघरा छत्तीसगढ़ ले नक्सलवाद के खात्मा बर प्रधानमंत्री के आभार जतइन। संगे संग ओमन ह श्री मोदी ला सैचुरेशन, कनेक्ट, फैसिलिटेट, एम्पावर अउ एंगेज रणनीति ऊपर आधारित ब्लूप्रिंट घलो सौंपिन। ओमन बतइन कि ये ब्लूप्रिंट के माध्यम ले बस्तर म अब विकास, रोजगार अउ सुविधा के नवा दौर शुरू होही। श्री साय ह प्रधानमंत्री ला मानसून के बाद बस्तर आए के नेवता दिन, जिहां उंखर मौजूदगी म कतकोन बड़े परियोजना के शिलान्यास अउ लोकार्पण होना हे। ओमन बतइन कि शिक्षा अउ स्वास्थ्य सुधार के तहत नवा एजुकेशन सिटी, सुपर स्पेशलिटी अस्पताल अउ मेडिकल कॉलेज बनाए जावत हे। उहें, इंद्रावती नदी म बैराज, रेल लाइन अउ एयरपोर्ट के विस्तार ले कनेक्टिविटी मजबूत होवत हे। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ला जउन कार्य योजना दीन, ओमा बस्तर मुन्ने यानी अग्रणी बस्तर कार्यक्रम शामिल हे। एमा हर ग्राम पंचायत म शिविर लगाए जाही, जिहां अधिकारी मन के मौजूदगी म लोगन ला सरकारी योजना के फायदा सीधा देवाए जाही। खान मंत्रालय ह खनिज रियायत नियम म संशोधन के अधिसूचना जारी कर दे हे। एखर ले खनन पट्टा के तीर तखार के क्षेत्र अउ ओखर ले जुड़े खनिज ला शामिल करे के रद्दा आसान हो गे हे। सुधारे गे नियम म क्षेत्र ला बढ़ाए बर आवेदन म काम बर सरल प्रावधान करे गे हे। ए जरूरी करे गे हे कि राज्य सरकार ह आवेदन मिले के 30 दिन के भीतर एखर बर मंजूरी देवय। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली, पीडीएस, के तहत अप्रैल महीना बर कैरोसिन के आवंटन जारी कर दे गे हे। खाद्य विभाग ह केंद्र सरकार ले मिले पहला तिमाही के कोटा ले 528 किलोलीटर कैरोसिन राशन कार्ड धारी मन बर आवंटित करे हे। ए कैरोसिन ला उचित मूल्य के दुकान मन के माध्यम ले बांटे जाही। खाद्य विभाग के अनुसार अंत्योदय अउ प्राथमिकता श्रेणी के सब्बो राशन कार्ड धारी मन ला एखर फायदा मिलही। शहरी क्षेत्र म प्रति राशन कार्ड जादा ले जादा 1 लीटर अउ गंवई क्षेत्र म जादा ले जादा 2 लीटर कैरोसिन दे जाही। आज विश्व स्वास्थ्य दिवस हरय। ये मौका म स्वास्थ्य सेवा ला मजबूत करे के उद्देश्य ले अउ जन जागरूकता बढ़ाए बर छत्तीसगढ़ संघरा देश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। ए बछर के थीम हे, स्वास्थ्य के लिए एकजुट, विज्ञान के साथ खड़े रहें। इही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही जिला म स्वास्थ्य विभाग डहार ले जागरूकता कार्यक्रम चलाए जावत हे। गौरेला के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म एचपीवी टीकाकरण अभियान के शुरुआत करे गे हे। जिला टीकाकरण अधिकारी डॉक्टर केके सोनी ह बताइन कि एचपीवी टीका किशोरी मन ला गंभीर रोग ले बचाए बर एक ठन बड़े कदम हे। विश्व स्वास्थ्य दिवस के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला बधई देवत स्वस्थ जीवन शैली अपनाए के अपील करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोती। महतारी वंदन योजना के 26वां किश्त काली जारी करे गीस। एमा 68,48,000 ले जादा माईलोगिन मन के खाता म 641 करोड़ 62 लाख रुपया भेजे गीस। महिला अउ बाल विकास विभाग ह बतइस कि जउन हितग्राही मन के ई-केवाईसी होना बांचे हे, ओमन ह 30 जून तक एला पूरा कर लेवंय, ताकि महतारी वंदन के पइसा ओमन ला सरलग मिलत रहय। खबर के मुताबिक, ए योजना म माईलोगिन मन ला हर महीना एक-एक हजार रुपया के सहायता राशि उंखर खाता म भेजे जाथे। अभी तक कुल 16,881 करोड़ रुपया के भुगतान होगे हवय। प्रदेश म आरटीई के तहत प्रवेश नहीं देवइया स्कूल मन ऊपर कार्रवाई करे जाही। संगे संग नियम के उल्लंघन करइया प्राइवेट स्कूल के मान्यता घलो रद्द करे जाही। स्कूल शिक्षा विभाग ह बतइस कि निजी स्कूल म 25 प्रतिशत सीट आर्थिक रूप ले कमजोर अउ वंचित वर्ग के लइका मन बर आरक्षित हवय। एखर बदला सरकार स्कूल मन ला पइसा देथे, जउन ह दूसर राज्य के तुलना म जादा माने जाथे। अभी प्रदेश म 6800 ले जादा प्राइवेट स्कूल म 3,63,000 ले जादा लइका मन ह ये योजना के फायदा लेवत हें। विभाग ह माता-पिता मन ले गलत जानकारी ले बांचे के अउ आधिकारिक सूचना म भरोसा करे के अपील करिन हे। बस्तर जिला के ढाबामारी गांव तीर आज बिहनिया होए एक ठन सड़क हादसा म दू झन माईलोगिन मन के मौत होगे अउ 35 ले जादा लोगन घायल होगे हें। घायल मन के इलाज जगदलपुर मेडिकल कॉलेज म चलत हे। मिले जानकारी के अनुसार, सिरसगुड़ा गांव ले एक ठन परिवार ह कुछ एक लोगन संग नारायणपुर जिला के रेंगाबेड़ा गांव म एक ठन बिहाव म शामिल होए बर गे रिहिस। वापिस लहुटत खानी इंखर पिकअप गाड़ी ह घोटिया थाना क्षेत्र के ढाबामारी गांव तीर अंते-तंते होके पलट गे। ए हादसा म दू झन माईलोगिन मन के मौकाच म मौत हो गिस। उहें, कोरबा जिला के कटघोरा थाना क्षेत्र म ट्रक के चपेट म आए ले फटफटी म बइठे दू झन युवक मन के मौकाच म मौत हो गे। पुलिस ह ट्रक ड्राइवर ला गिरफ्तार कर ले हवय। लोक निर्माण विभाग ह राज्य म नौ ठन बाईपास सड़क बनाए बर 448 करोड़ रुपया ले जादा के राशि मंजूर करे हे। ये राशि ले रायगढ़ म तीन, धमतरी अउ बलौदाबाजार म दो-दो बाईपास बनाए जाही। एखर अलावा बिलासपुर अउ बेमेतरा म घलो बाईपास सड़क बनाए जाही। भिलाई इस्पात संयंत्र के पावर प्लांट पीबीएस 2 के टरबाइन म आज बिहनिया करीबन 10 बजे भीषण आग लग गे। ये घटना म दू नियमित अउ पांच झन ठेका श्रमिक घायल बताए जावत हे, जिनकर इलाज सेक्टर 9 के अस्पताल म चलत हे। घटना के सूचना मिलते साथ फायर ब्रिगेड के टीम ह तुरते मौका म पहुंचिस अउ रेस्क्यू ऑपरेशन शुरू करिस। ये घटना के पता लगे के बाद आगी म काबू पाए गिस। प्रशासन अउ प्रबंधन के टीम ह आगी लगे के कारण के पता लगावत हे। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के सरसीवा पुलिस ह नकली दस्तावेज के माध्यम ले बैंक खाता ले करीबन 31 लाख रुपया के ठगी करइया गिरोह के तीन झन सदस्य ला गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार आरोपी मन ह बैंक कर्मचारी मन संग मिलके खाता ले पैसा निकालिन। आरोपी मन तीर ले गाड़ी, लैपटॉप अउ दूसर जिनिस संघरा करीबन 40 लाख रुपया के सामान जब्त करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कुछ एक जगह म हल्का बरसा होए के संभावना हे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे गे हवय। मौसम विभाग के अनुसार ऊपरी हवा के एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा पूर्वी उत्तर प्रदेश के ऊपर बने हे। उहें, एक ठन दूसर चक्रवाती घेरा ओडिशा अउ ओखर तीर तखार म हवय, जेखर प्रभाव ले प्रदेश के मौसम म बदलाव देखे बर मिलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह राज्य म प्रवासी मजदूर मन ला दे जाने वाला 5 किलो के एलपीजी सिलेंडर के दैनिक आवंटन ला दुगुना करे के फैसला करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले भेंट करिन। श्री साय ह बस्तर संघरा छत्तीसगढ़ ले नक्सलवाद के खात्मा बर प्रधानमंत्री के आभार जतइन। संगे संग प्रधानमंत्री ला मानसून के बाद बस्तर आए के नेवता दिन। अउ विश्व स्वास्थ्य दिवस के मौका म आज छत्तीसगढ़ संघरा देश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।